भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री के दो वायरल सेंसेशन राकेश मिश्रा और शिल्पी राज के नया गाना राजा शक ना करी रिलीज हो गईल बा। इ गाना रिलीज के साथ सोशल मीडिया पर धमाल मचा देले बा। भोजपुरी फैंस राकेश मिश्रा के आवाज़ के दीवाना बा लोग। ऐसे में जब उनके साथ शिल्पी राज आ जाली तो फिर बात ही कौन रह गई। दोनों जाने राजा शक ना करी के जरिए अपन फैंस के बड़ा तोहफा देले वाले। इ गाना रिलीज के महज कुछ ही घंटा में 2 मिलियन से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। राकेश मिश्रा और शिल्पी राज के इ गाना राजा शक ना करी के टी सीरीज हमार भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल गइल बा। इ गाना में राकेश के साथ पंजाबी क्वीन रिमसन कौर नजर आ रहल बाड़ी। राजा शक ना करी सॉन्ग में राकेश और रिमसन के केमिस्ट्री के दर्शक लोग काफ़ी पसंद करता। दर्शक लोग साथ ही दोनों के खूब तारीफ भी कर रहल बा लोग। राजा शक ना करी गाना के लेकर राकेश मिश्रा कहले बड़न कि इ गाना आजकल के युवा लोग के कहानी के बयां करता, जो रिलेशन में एक दूसरा पर शक करता लोग। गाना के बेहद मनोरंजक तरीका से प्रस्तुत कइल गइल बा। कुछ गलत लोगों के वजह से सच्चा लोग भी शक के बीमारी पाल लेता और अच्छा खासा रिश्ता बर्बाद हो जाता। इ आज के सच्चाई बाटे, एकरा से हर कोई इत्तेफाक रखता। एकर संगीतकार रोशन सिंह बाड़न और गीतकार राकेश मिश्रा निहाल मिश्रा बालो। इ वीडियो अपने लगन के कैसन लागल? अगर अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर कर ना भूली।